তুমি মাকে ডাকা বইল গো মাকে তো ডাকনি গো মামু মা তো নেই শুনলে গো ए मामा ताने सुन ले वाली मन दुख ने करो पुता আছে গো ए मा हेले ने हेले माता संगे बापा रहसन হ্যাঁ हेले सही बापा के घाय देखो মা বাবা তো কল কল হচ্ছেন গো শুনবে কি নিজে এ মামু ओ তাহলে বাবাকে ডাক দেমি গো डाक दिबू হি ভোলা বাবা বলি মুই ডাক দেউছে আরে নড়িয়া ধরি করি ধাই আসিছে তিসরে চড়ামি বেল পতর आहे प्रभु नीलकंठेश्वर हे कहला जे डाके मनाई सुनु छ हे बाबा डाको चेहरा करुणा तो कर हरे कहला जे मोने गो रही जाई छ नड़िया धरी करी भाई आसचे भोला बाबा बोली मुई डाक देउछे नड़िया धरी करी भाई आसचे तोरा बेला पतर आय प्रभु नीलकंठेश्वर रे तोरा मिल बेला पतर आय प्रभु नीलकंठेश्वर कहला डाके मनाई सुनो छ हे बाबा डाकु चेहरा करुणा तो कर कहला जे मने गो रही जाई छ बाबा डाकु चेहरा करुणा तो कर कहला जे मने गो रही जाई छ बाबा केन जगह ती बसछने ते रडी रडी राखले नहीं सुनबार गो हमर जन की बेहरा मुंडार पदु गुप्ता से बंधु मते 10 टंका देछंती हरिबोल तांका दुख दे सुख प्राप्त हरिबोल ए मा तोर बुढ़ार ठेंगा के देखी करे इरा ना का जे पदु गुप्ता को जनी मन पटो गुप्ता है गो होटल ने रे बेड़ी यहां दे रेट जे पतर कोबी हेंता की मामू गो पिला गो बाबा केन जगह ती बसछने ते डाकले भी नहीं सुनबा ए मा बाबार जगह भेट नहीं पेबा नहीं गो यारे आ बताओ छे कह बता हो सीधा पले जे बुझे आगे कोटे छक पड़बा हां ओ छक रो लेफ्ट के जीवो जे हेने कोटे बरगछ पड़बा आमर जन की पदु गुप्ता हां से बंधु मध्य लिसनिया को किछ रंग देछंती हरि बोल हरि बोल तांको दुख दे सुख प्राप्त हरि बोल हरि बोल मामू को ओ हर मासानी पदारे घर सब बहान कर नमोर त्रिशूल धरियो तम चारि दिगे भ्रमण कर मासानी पदारे घर सब बहान कर नमोर त्रिशूल धरियो तम चारि दिगे भ्रमण कर डाकी डाकी गला मोर दिन एक सुना पारे पंचानना डाकी डाकी गला मोर दिन एक सुना पारे पंचानना
ডাকে মনাই শুনুছ এ বাবা ডাকুছে হারা করুণা তো কর কাই হেলা যে মনে গো রহি যাইছ এ বাবা ডাকুছে হারা করুণা তো কর কাই হেলা যে মনে গো রহি যাইছ सुनले गो कना कैसे सुनले बाबा नहीं सुनले आहा ए मां बाबा के तमे जिनिस ने दबर ना काय जिनिस गो बाबा के जिनिस दरकार जिनिस बेले काना केन बाबा के डाकु छनो जेन की बाबा सेई देव देव महादेव तांकु डाकु छे एंताले बाबा के जड़ी बूटी दरकार काय जड़ी बूटी गो जड़ी बूटी बोले नहीं जानो के गो ए माने कोन दाह गो जा जा कुटी गो पिला गो ओ तमे एटा भगवान के दुख रे राखले नहीं हे मामू ने होय भगवान के टिके रचे भी सुखर बेले जणा के पड़सी पड़सी मामू दुख भले दे हरी सुखना भले कई ए मां छुमे होचे कुरकुरी खाबो कुरकुरी खा छाणी देनी ना गो जेन नती खे पाए ए मामू तमे एंदा 7 दिन 7 रात माके डाखले भी नहीं सुनन कि बाबा भी नहीं सुनन गो तर घरे अरे ननी दियड़ा चुना रा देखबो बोली भी नहीं कहन नहीं कोई अगो ओ इना तेर का कली खेत गो ताले में घर के जो छे मोर घर में ला छे गो घर जीवन है हां हां ए मां घर जीवन है होय गो ए मां जदी तमे घर जो छना बेले तम इरा काना टाटा छेंटा एंता टाटा करसो हां जो छना होय गो हां हां अच्छा पुता टाटा टाटा बेदा खा खौथा ए नुनी जो छना पुता इबाटे ले बस्ता सिना पांच फट के ए तो बिंदा जा खस आमर जेन के युधिष्ठिर महाराज आज्ञा से दादी कलार सम्मान रक्षा कर किछि टंगा देछन तांक अंगर अष्ट रोगी 64 आदि सब खंडन करंतु बोल आनंद सागर कबार हरि हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला मामू ए माय लगल बने कल ई रात बेला केई बोलुछ होय गो मामू तुम देखिनी पारबार ए मा देखनी बोली पचरो छ पुता ए मामू मैं तमार मंदिर के आस्तनी गो पिला ए माजे राती का करिया सुगो पूजा करी गो जाप ए मा पूजा कलो ना हां हां ई भगवान सुन ले होय गो ई बर देले ए मा किछि ने दी नहीं गो ताले एक काम करो काय काम ए तमर ना का परिचय पत्र दे कहि दियो कोनिया हेर के की तोर हाथ गोड़ी गला ना गो ताले सुनबा मामू हां सुनबा कहे ओ को पुता को ए मामू कथा रे कहीं बोली अच्छे को क्या क्या बोलेंगे कथा में गुरु दुतिया रे बेदो बिन पैसे बदार जीवो हां আর পরলা পরলা মার খাইব কাজে খাবো। যার খাইব মামু ওই তার গাইব গো হ্যাঁ। যার নাই খাইব তার না গাবি নাই পকাব কেন মানো করব পুতা মামু ओ হায় রে 18 लियर मा आदार मासे कोचे ना 2026 असिनार 2018 के तुई মা গাড় সর পন হেত মতে 2018 চালু ছে কে মতে 18 বর্ষ হউছি ओ
মুই 2018 আছে অ্যাক্সিডেন্ট হেলা কথা কেনতা সুর করুছে গা বলুছে মুই সতে কে হয়। এ হে 18 হায় রে 18 কই দউছে গুরুর দ্বারা ফকিরা যে গুরু মর লাগুড়া তাঙ্কর ঘর কানাতে গো করিয়ার ফকিরা যে গুরু মর লাগুড়া তাঙ্কর ঘর কানাতে গো করিয়ার এ 18 আয় রে 18 কই দউছে গুরুর দ্বারা ফকিরা যে গুরু মর লাগুড়া তাঙ্কর ঘর নুয়া পড়া গো চিলা তাঙ্কর ফকিরা যে গুরু মর লাগুড়া তাঙ্কর ঘর থানাতে গো কারিয়ার ভাঞ্জি কে বলুছে তাই বলেছে এ শিব পূজা পাগলা লড়ু এ শিব পূজা পাগলা লড়ু হ্যাঁ হ্যাঁ এ কই করি মতি পিপড়ু দেখা এ ভাঞ্জি চিংড়ি ভাজি ছপ ছপা হ্যাঁ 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 এ মনে করি ভানি দিব মানি ননি গো হয় কো এ মনে করি ভানি দিব মানি ননি গো আচ্ছা ঠিক রে জাতি গলগপা খায় কে হটই করে তাতে লাজানি রে গাড় সান তো এ মামা গাধা ने सवालों में से কেন দিছে সুসক सबसे ऊपरे কেন उसेर करिछु आखो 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 हमर गां भीतर सबसे ऊपरे सोएसी मुई সালাব উপরে नहीं नहीं मोचा ऊपरे रे बेड़ी পড়ি যিবু গাড় সা উপরে নাই সুবু पड़ी नहीं जना पढ़ा पढ़ी सब छोड़ली ना मुई এ খালে সুইতু বলে ম্যাট পাটি দেবাটা খালি বতর হেবা ए मा खाले नाले सोएबू केते बेले मुसा बडा दुसा बेले केन কথা তিসি তো হ্যাঁ হি ফকিরা যে গুরু মর সিন্দা গুড়া তাঙ্কর ঘর কানাতে গো হরিয়ার ফকিরা যে গুরু মর সিন্দা গুড়া তাঙ্কর ঘর নুয়া পড়া গো চিলা তাঙ্কর মামুগা ओ এ পিলা ओ মোর গুরু হচ্ছেন যে ফকিরা নাই नायक চিন্দা গুড়া তাঙ্কর ঘর মামু हां हां নপড়া জেলা আ থানা খড়িয়ার ए मा तमर गुरुटा गला वाले यहादे तम निजोटा खाइजो সতে গো মোটা বি শুনব ए मा निजोटा ने कहले हाँ। लोके का बल सजा কেডা কসন গো बिना मिटा हे थिबा ग बोलई কবে হানি কমে গো होए गो এ মামু তারে শুন থা কই দছে हां को पुता हरे टाटा बाय बाय सुनो नाए तारा ढाढा भाई गिड़ी गिड़ा गो টাটা ভাই বায় করছে গো ओ मुई जैसे ढाढा ढा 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 তোতে লাজনি हर भल पाई करी लिखी करी देबले टरा मासे जमाना गला কেনতা হেলা যে एबे तो डायरेक्ट मैसेज हेले करबो ने হেন্তি নেই সে মামু তুমি মোবাইল দিয়ে যেতে কথা হও যেতে মেসেজ করো গো লেটার লেখবার মজা গুটে অলগা গো हेंताले तो कर लगबार पड़बा হ্যাঁ হ্যাঁ ए मान ले तू जे क्या करबो डॉट अटे साई नहीं नो সাইনি না नो डॉट लगा ले तो হে 2 টঙ্কে দণ্ড ধরেছি আর সাই সারি গলা বলছি গাড়সা रो रिफिल गोटे मंगाई चाहे नोआ रिफिल पूरा जापान नो आजवा এ মামু 7 টঙ্কে দণ্ড ধরবা যে বনে রসি গো टाटा बाय बाय सुनो नाए तारा भल पाई करी लिखी करी देबले टरा टाटा बाय बाय सुनो नाए तारा भल पाई करी लिखी करी देबले टरा गला बेले देमी पिला मोबाइल नंबर हे
শনি নাম মর গচিন্দা গুড়া ঘর শনি নাম মর গচিন্দা গুড়া ঘর মামুর বড় বাসস্থান মামু গো মর টাটা বাই বাই শুন না এতর ভাল পাই করে লেখি করি দে বলে তর আর গলা বেলে দেমি মামু মোবাইল নম্বর ভাজি কে বলছি এ লর লগে মির্জা যদি কয় তারে নেমো এ লর লগে মির্জা যদি কয় তারে নেমো হয়ে গো এ তোমার জাননি মানে কে খেলি দেছি জম সতেকে এ সাজরে দুই পয়সা কুসা জানি কোনে এ সাজরে দুই পয়সা কুসা জানি কোনে হয়তো এ মাতম কে নুরু দিলে ননি আমর গাহার জনি কে গো এ মাসে শুক্রুর বাপা আমার পেন্টিং কোয়ার্টার গলা কা বলছ কানা কইছন এ ভাই আমার আপনি কে দেখলা তো বুয়া হে আমার মাগো কারসার পহাড়ে তো আমার ঘরের লোক গো কে বলে নমিটে কচা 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 সৌ থেকে ইয়া দেখো ইয়ারে আসো এই দেখো মুড়ি গাছি চলে না বলে সেটা তোমার হিরো হয়ে হয়ে আরে আরে আগে কে বলছো এটা আমার দিওর হে ও দিওরে যে আগে আছো আর সে কমল লাগা এটা আমার ডর শ্বশুর হে গো ও এতে লাইতে গল কে ঠিক দেড় হাত ছানি করে আছো আরে ঠেউটি চঞ্জে জনটা মানে হাটা আমার নাতি মনে হে ও নাতি পুতি মানে হয় গো। এরা বলে এটা সব তোমার পরিবারে লাগে এ আমার দেড় শ্বশুরকে মিটু গেল কে বলছিনি গো চিনি মিনে পারবা না হয়ে গো মামু এদিটা দেড় শ্বশুরে চিনি নে পারে কেতে বলে ডুড়কে ডুড়কা হি করে আসিদা পুতা হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ। हर टाटा बाय बाय सुनो ना ए तारा भल पाई करी लेखी करी दे बोले तर गला बेले दे मी पिला मोबाइल नंबर मागो गाड़ सा ना कदे बुठी बागी अछु गो ए मन्ना के बुटी ने हेले मुई 5 फुट 9 इंच छे हाय ढेकी ढेकी जेन तोड़े मार दी दो छुन के ए मासी तो मसिया मार पड़े गो सटा मामू को ओ मोर नागा तो हेला गो हां याद केंदा करसी ए मा सब हेला होइले इहा देहे तमर एला गोला कथा चाली चलन एरा वाला कथा बले केंदा रागो हे चाली चलन महारा केंदा राजी हटा बम लाल दिसिना हे चालू चलन गडे लाल दिस बा बेरी केंता डबल तुझे आटार ए एला गोला कथा ए कथा ओ বলে গোপাপুরু কেন্দা করে আসছো বলছো তাহলে তোমার সান্ডাকে ধরা মামু কই দিচ্ছে গো ए बहिने काम दे নি কাম দিয়ে গো মামু एड़े बड़ मशीन काम ने दबा এ মামু যেতে বড় হেড়ে বড় ধক ধক আসি গো আর যেতে সান্ডা হেতকি বতরে বতরে নেছি हटा तो राइट पुता मामू को? सिंटी के सोहलाबा के मामू গোড় হাত ভাঙি যাবা মা তোমার সান্ডাকে ধরো बोले क्या जे धक धक होछे কাই যে গো बोले इतार इंजन बड़ छे किनी इंजन बड़ थिले काई करबो मामू गाड़ी नहीं खींचले काई के हिंता के